पकड मनक्यार मुंडेर गोटी देको तो बल्टी बोले तो, शाहबजार तांडेवाळ चुरा हमेशा खावच। पण सामने एक वात तो सुभाष भिया। तार जुई को चोट्टा क्यों? मग काई काई चोरी कर रहा तो भिया? हा, मासरी को चोट्टा। पण तार जुई को सावर दवाखाना नुई जाय मरतो। पण वोती चपरासी काई केलं तू? मुकाबला करू वोती। वोती लढाई शिकू। कोनी? धोबीचा कुत्ता खडकाले घाटका। नव नव मेलवेरी आई, शाहबजार तांडेम घणा छ काई, एक दी जना की तो डोकरी वेगी, पोटे ठिकाणी से भुलाई बसवे जास का। ये सारे का करतो तो एक अभिमानी। हमारे तो साहेब काई मांगे तो घंटे में फरमाइश है। आपण तो कृष्णा नाईक भियाजी, हम काई मांगे तो घण दाड़ेती ओळखा। तमार शेर करीबन एक चार पाच शेर तो हम काई मांगे तो आयोजित करना चाहो। कृष्णा नाईक भिया गाना बोलतो, 1 मिनिट जर बोला, आगे काई मांगे तो कार्यक्रम तमार से इजाजत है। ए भिया, चालू कर, उठ बोल। देवेर मार बोल। कृष्णा नाईक बोल रे भिया। का करेची ठालो बडाई, सुभाष भिया येमा पडो वेरो काई। वाह, वाह, वाह। का पाडोची गणपतीन पूजा किरे का? याची एक विनंती छ। ई सरस्वती काई मांगे तो 64 कला, 14 विद्या, 32 रागेमा आई धाव पण चार वेदे पेदाईस, पण येन का बजावच तू? हे जो तबलाचा ब्रह्म विद्या केलायस, भगवानेती आई कोण तीन जाते चार, नर छ या नारी छ। नाती काई मांगे तिसरा छक्का छ। पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग। वत जाती भेद छेनी, तार काम छ, वो कामे प्रकार जाते माई वाटे। जो लकड़ी छोड़ो बळग्या हुयो, जो नळन कूटो लवार हुयो, जो काई मांगे तो वकरिया काम कीधो, वकरदारे काम कीधो, वकरिया हुयो, सालीसी काई मास्टर बनो, जे जे कामे पण लागे छो। आता जो समाज जेवढे मी पाडोची तू। का करेची ठालो बडाई। सेवालाल महाराज पैदा हुए तो जागा पक्का नाम कोनी मारो। सुरगोंड गोपा को तो सुरगंड गोपा केनी हो। गोरमाटी शब्द तो बराबर पहला वापरेन कोनी आरी। आ गोरमाटी सदा रुको निकलो गया कना कना। अरे गोरमाटी समाज, ये राजकीय कोनी किदे रे राम, गव्हर्नमेंट चलायला गोरमाटी तू गोरमाटी कना चलायची। गोरमाटी समाज काई मांगतो, मार गिटारी भाग बी दे, लमान मार्ग कने काई भाग तो होत, और बोर्ड छ। का म्हणलं गुरुजी गोरमाटी दादा झालो? का पायाची ठरावत नाही? कसला केलाय नाही? विनंती केलाय नाही? शेष बोले, का म्हणलं कोणी? पंच पंचायत राजा भोले सभा सगळ कचेरी पधारू सगळ कामेरी राय। तलवारे तली पराडे रू। अन जळे लोटा पाटे बिगडी लोक असे जात करतात। देखो, आता काई वाया करोची, काई काई अधिकार फेरोची आता, काई छोरी बाहेर काढोची आता, ही काई लफडा आहे भाई? अरे साडा येतो। हमार सुभाष भिया घणो हुशियार छ। घणो सारो तो बक्कळ बक्कळ काई भागन करतो। हरेक आंखी माई तेल घाल घाल इतिहास वाची मेलो छ जे सरो। हम नानकेस कलाकार छा। ए जॉब करत ये गाना तुम देखो तम। घणी अनमोल मळी रे गावडी एकला केरी। वा, वा, वा। एकला केरी रे तीन टांगेरी। तीन टांगेरी रे टांगे पर पुचडी जा सोनेरी रे। अरे, अरे, कोनी करो ना भैया। कारण केलं की घणी अनमोल मळी जना गावडी 1 लाखेरी, 1 लाखेरी आणि तीन टांगेरी, तीन टांगेरी, टांगे पर पुचडी सोनेरी। आध्यात्मिक गानाची ज्ञान सिंधू वाचन दे, पंचकरणी वाचन दे, वाटूनच। घणी अनमोल मळी रे गावडी, 1 लाखेरी, 1 लाखेरी, तीन टांगेरी, 1 लाखेरी। अरे 60 वर्षेरी गावडी जसानी, एक वडा माई 21 केंडा गणी। अरे वा। पाच पाच तो कमेटाणी धणी, असली धणी एकन छे निशाणी। भौतिक में बुड्ढी बाजार गई, गिन गिन के जूते खाई, हम सोने वाले के पास भाजी मंगको लाई वाले का। खंडारे हात करे तो कोनी है? गाड़ी हात करे वाली हात नाही, तो खंडारे हात हात नाही। वो खंडारे हात करे तो तुम्हें डालो भाई, डालो भाई, डालो भाई, तुम्हें डालो भाई। वो गजब में ऐसे ऐसे छोटे सड़े सड़े पाड़ा में लागत। अरे वा। ई तो शहाबाजार तांडो छ। परभाती, परभाती बी काई तर तरते तरकारी लावतो, सांग बी तरकारी तरकारी लावतो। पण तरते तरकारी लाव खायवा लोक मुंडान, अन तू आता काई जागो कधी सजायची काय? काल काय हुआ था? सवार काय वेळा सोडून आठ 10 देखले लोक आरसी भाई। 60 वर्षेर गावडी कना, 64 कला की ओपी का, 21 केला कना, 21 स्वर्ग की ओपी का, पाच कना पंचतत्व की ओपी का। बगर तारी भांदेरच धणी संसार करीस तू बाई कोण सकच। अरे 16 बळदेती संबंध काढ, 32 येळ छडे काढ। 18 गावडी पुचडी न पाड, नवसा न देखली न माजरे डाडा। वा रे वा, वा रे वा। ओ सुभाष भ्या तो अतरा भुला गेलो तो कोसे टेटे पती प्रभु केलो तो काई नको। ओ तो लेदान पार ओढी जोडी। काई काई गाड गाड केलो सो। अरे 16 बळदेती संबंध काढ, 32 येळ छडे काढ। 18 गावडी पुचडी न पाड, नवसा न देखन माजरे डाडा। घडी अनमोल सुभाष भ्या जोर से असला, 32 राग, 18 पुराण, अन नऊ काही काई काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आणि सत्व, रज, तम। छोड दी नो मागे रज, एकीच एक काळ छोडन के तू। कला कला करछी। अनंत आदि युगेर वार, पाच सात पाव फुटारो, येन छ रे संसार। 14 नाडीरो सेन दूध परावा, मुंडो छे हात छे तोय 24 तत्वेरो प्रमाण बणावा। वा रे वा, वा रे वा। घडी अनमोल। अरे चार भेट पाच बेटा वट सिंगरी छळी गावडी। अरे वा। चार तळायेर पाणी पिलो मती तरसीच खडी। सणो सानी तम येरो करो विचार, गुरु बिना येर छेनी केरो आधार। घडी अनमोल। सच्चा गुरु घंटे में दिखाए सर। कृष्णा भैया, कम से कम एक 2 मिनट सर। कागद।